प्रणाम, राम राम। इक नमां आर्डर आया ऐ। एह् आर्डर भारत सरकार ते नेशनल कंज्यूमर अफेयर मिनिस्ट्री द्वारा कड्ढेआ गेदा ऐ। इस आर्डर दा एह् आखना ऐ कि कोई बी होटल, कोई बी रेस्टोरेंट किसी चाल्ली दा कोई बी सर्विस टैक्स किसी बी आने आह्ले ग्राहक कोलों नेईं लेई सकदा ऐ। यानी कि जि'यां कि तुस होटल जां रेस्टोरेंट जांदे ओ, तुं'दे कोलों कोई बी बंदा जेह्ड़ा होटल ते रेस्टोरेंट दा मालक ऐ, तुं'दे कोलों किसे चाल्ली दा सर्विस टैक्स निं लेई सकदा कि असें बड़ी शैल साढ़े वेटरें सर्विस दित्ती ऐ ते तुस इन्ने पैसे देओ जां इन्ने परसेंट अपना टैक्स देओ। कोई बी बंदा कोई बी होटल च जां रेस्टोरेंट च एह् टैक्स नेईं मंगी सकदा। अगर फिर बी कोई बी होटल च जां रेस्टोरेंट तुं'दे कोलों अगर सर्विस टैक्स मंगेआ जांदा ऐ ते तुस नेशनल कंज्यूमर हेल्पलाइन उप्पर अपनी कंप्लेंट दायर करी सकदे ओ। कंप्लेंट करन दा बड़ा आसान तरीका ऐ, तुस अपने मोबाइल थमां काल करो 1915 नंबर उप्पर, 1915 नंबर उप्पर काल करो, जां फिर नेशनल कंज्यूमर हेल्पलाइन उप्पर तुस लॉग इन बी करी सकदे ओ। गूगल प्ले स्टोर च इंदा ऐप डाउनलोड करियै उस बिल दी कापी उस हेल्पलाइन जेह्ड़ी साढ़ी ऐप ऐ, ओह्दे उप्पर तुस अपलोड बी करी सकदे ओ। ते उस्सै बेल्लै इस होटल ते रेस्टोरेंट उप्पर कार्रवाई होनी ऐ। ते एह् वीडियो मैक्सिमम शेयर करो और लोकें गी बी दस्सो। अज्ज तो बाद कोई बी होटल जां रेस्टोरेंट तुं'दे कोलों कोई टैक्स नेईं लेई सकदा जेह्ड़ा सर्विस टैक्स ऐ। धन्यवाद, राम राम।